अज आप हनी चिली पटेटोज बना के तैयार करा इस बना बहुत ही आसान है तो घर में यह बहुत ही वह बन के तैयार होंगे सब तो पहला आलूआ का छिलका उतार के इन चंकी तरह धो लेना है तो फिर इना लंबे पतले -लंबे पतले फिंगरस के रूप में कट कर लेना है इस रैसपी बनाने लिए लंबे लंबे तो पैकेट वाले आलू ले ज़्यादा बैटर है सारे आलू इस तरह कट कर लेना है तो फिर साफ पानी इनू चंकी तरह मसल मसल के दो तो तीन बारी धो तो लेना है जिस आलू जो एक्सट्रा स्टार्च है वह निकल जाएगा हूँ आलूआन किसी सुती कपड़े न चं तरह पूंज लेना है तो एक बाउल में एड करना है नाल ही पाना है कॉर्न स्टार्च आलूँ की वजी जी कॉटिंग करने के लिए इन्हों थोड़ा शफल करना है विच विच दी थोड़ा जा पानी का छिड़काव करना बहुत जरूरी है ता कि स्टाच चंकी तरह आलूँ के उपर कवर हो जाए इस प्रोसैस में दो तो तीन बारी रिपीट करना है फिर ही स्टार्च द लेयर आलूर कवर होगी पानी का छिट्टा देना बहुत जरूरी है नहीं तो फ्राई करते वक्त सारा स्टाच पाउडर बन के उतर जाएगा ਹੁਣ ਆਲੂਆਂ ਨੂੰ ਗਰਮਾ-ਗਰਮ ਤੇਲ ਵਿੱਚ ਫਰਾਈ ਕਰ ਲੈਣਾ ਹੈ ਗੈਸ ਦੀ ਫਲੇਮ ਨੂੰ ਹਾਈ ਤੇ ਹੀ ਰੱਖਣਾ ਹੈ ਤੇ ਆਲੂਆਂ ਨੂੰ ਆਪਾਂ ਕ੍ਰਿਸਪੀ ਗੋਲਡਨ ਫਰਾਈ ਹੋਣ ਤੱਕ ਪਕਾ ਲੈਣਾ ਹੈ ਵੀਡੀਓ ਵਿੱਚ ਤੁਸੀਂ ਵੇਖ ਰਹੇ ਹੋ ਕਿ ਆਲੂ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਕ੍ਰਿਸਪੀ ਹੋ ਚੁੱਕੇ ਹਨ ਹੁਣ ਆਪਾਂ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਫਰਾਈ ਕਰਕੇ ਬਾਹਰ ਕੱਢ ਲੈਣਾ ਹੈ ਇੱਕ ਪਹਿਨ ਜਾਂ ਕੜਾਹੀ ਵਿੱਚ ਇੱਕ ਵੱਡਾ ਚਮਚ ਤੇਲ ਗਰਮ ਕਰਕੇ ਅਦਰਕ ਲਸਣ ਤੇ ਹਰੀ ਮੇਥੀ 10 ਤੋਂ 15 ਸੈਕਿੰਡ ਸੌਫਟ ਕਰਨਾ ਹੈ ਤੇ ਫਿਰ ਵੱਡੇ ਵੱਡੇ ਪੀਸਾਂ ਵਿੱਚ ਕੱਟੇ ਹੋਏ ਪਿਆਜ਼ਾਂ ਤੇ ਸ਼ਿਮਲਾ ਮਿਰਚ ਨੂੰ ਹਲਕਾ ਸੌਫਟ ਹੋਣ ਤੱਕ ਪਕਾ ਲੈਣਾ ਹੈ ਇਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਐਡ ਕਰਨਾ ਹੈ ਟਮਾਟੋ ਸੌਸ ਸੋਇਆ ਸੌਸ ਚਿੱਲੀ ਸੌਸ ਸਿਰਕਾ ਨਮਕ ਕਾਲੀ ਮਿਰਚ ਤੇ ਇੱਕ ਚਮਚ ਪਾਣੀ ਵਿੱਚ ਘੋਲਿਆ ਹੋਇਆ ਕਾਰਨ سٹਾਰਚ ਸਾਰੀਆਂ ਚੀਜ਼ਾਂ ਨੂੰ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਮਿਕਸ ਕਰ ਲੈਣਾ ਹੈ ਤੇ ਫਰਾਈ ਕੀਤੇ ਫਿੰਗਰਸ ਨੂੰ ਐਡ ਕਰ ਲੈਣਾ ਹੈ ਮਿਕਸ ਕਰਨਾ ਹੈ तो उपरों की सब तो इंपॉर्टेंट इंग्रीड एक बड़ा चम्मच भर हुआ शायद एड करना है इस दे रेसपी में एक नव फ्लेवर मिलेगा सारिया चीज़ों चंकी तरह मिक्स कर लेना है हूँ हनी चिल्ली पटैटोस बन के तैयार हैं बहुत ही स्वाद तो एकदम जमी रेस्टोरेंट नो भी ज़्यादा टेस्टी हनी चिल्ली पटैटोज़ बन के तैयार हैं हूँ आपूँ गर्मा गर्म सर्व करना है तो एन्जॉय करना है